नान्हे नान्हे लोग लइका के आँखी में कई प्रकार के रोग होथे, त काजल के अंजन लगाए ले ठीक होथे। पर एक बात बता महतारी, ए लइका के गाल में का बीमारी हो गे हे? एक टिपका एकर गाल में घलो लगा दे हस, ठोड़ी में घलो लगा दे हस। तो महतारी हे तन हाँस सब कथे, निचट लगे हस गा। काकरो नजर डीठ झन लगे, टोना जादू झन लगे कहिके एक टिपका एकर गाल में घलो लगा दे हंव। मैं कहेंव माता राम, तब तो वास्तव में ये काजल बड़ा काम के चीज हे। ये आँखी के रोग ल घला दूर करथे अउ टोना जादू ले घला बचाथे। सजनो, वास्तव में आँखी बर तो काजल के अंजन हे, लेकिन हमर मन बर ये रामचरित मानस रूपी अंजन हे, मनो अंजन। हमर मन ल घलो रोग लग गे हे, काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर के रोग लगे हे। अउ ये मन ला माया